उठाइए जमा फुर्रे रेज़नी जा खेल सब बिगाड़िए फिजा पे जो पड़ा दे सो बागी उजाड़िए फिजा संगत फिजा जो घर बत्तियां जलाई दा तू जहां के दे मुबारक असी तकाई दा तू नवन सुरन में जिंदगी जो गीत गाई दा तू हियरा दावत खिताब लिया तो मादी माते महाजिर सूबे के हमेशा जरा दफन कर सिंध जो केस आलमी लेवल पे पेश कर सिंध जो हकीकी आवाज सिंध जो दानिश्वर सिंध जो अदीब सिंध जो वकील कौमी अवामी तारीख जो सरबरा नौजवान बिलिंजा धरपल मोहतरम अयाज लतीफ परी जो साहब के हरदार बिराजो हरदार बिराजो हरदार बिराजो हरदार बिराजो हरदार बिराजो हरदार बिराजो शाह बिराजो शाह बिराजो शाह बिराजो नारे परिजो धरने में शरीक दोस्तों साथियों भेनरों भावरों साथ दोस्तों साथ भावरों सवेल में मीडिया था सब तफसीली गाल बोल कही है काढ़ो है गर्मी है तो मैं वही तकरीर वही गाल पंहिंजा जज्बा साॻिया आहिनि ख़्याल पंहिंजा साॻिया आहिनि तंहिंजे करे तव्हां सुबुह खां निकितल आहियो पंहिंजे घरनि मां ऐं काड़े में हिन ततल रोड ते वेठल आहियो ऐं तव्हीं उहे आहियो जेके बेनिफिशरी कोन आहियो जेके न इक़्तिदार माणींदड़नि में गॾु आहियो न तव्हांखे वज़ारतूं मिलंदियूं न तव्हांखे नौकरियूं मिलंदियूं न तव्हांखे कमीशनूं मिलंदियूं न ठीका मिलंदा न तव्हांखे एवज़े में इक़्तिदार मिलंदो तव्हीं उहे आहियो जीअं दुनिया जे मुख़्तलिफ़ मुल्कनि में जेके दुनिया जा तरक़ी याफ़्ता मुल्क आहिनि उन्हनि जे हर वॾे शहर में एम्स्टरडैम में ब्रसेल्स में वियना में बर्न में बर्गन में हर जाइ ते सिडनियूं न्यूयॉर्क जेके वॾा शहर आहिनि उन्हनि मां अक्सर शहरनि में विच में हिकिड़ो वॾो मुजस्समो हूंदो आहे उन मुजस्समे जो नालो हूंदो आहे अननोन सोल्जर जी क़बर उहो सोल्जर उहो सिपाही जंहिंजो नालो कोन थो ॼाणे जेके विड़िया पंहिंजे वतन लाइ हज़ारे माण्हू जानियूं ॾिनऊं तारीख़ में उन्हनि जो ज़िक्र कोन्हे छाकाणि त उहे न कमांडर हुआ न सदर हुआ न वज़ीर हुआ उहे आम सिपाही हुआ जेके विड़िया उन्हनि खे सलाम पेश करण लाइ उन्हनि अननोन सोल्जर्स जूं क़बरूं हूंदियूं यादगार हूंदा तव्हीं उहे अननोन सोल्जर हूंदव पाण सभु उहे अननोन सोल्जर हूंदासीं जंहिंजी ज़िंदगीअ जो मिशन इहो कोन्हे त असांखे छा मिलियो जंहिंजी ज़िंदगी जो मिशन इहो आहे त असीं अञा वधीक ॿियो कुझु छो नथा ॾेई सघूं पंहिंजे वतन खे अञा असां वटि घटि छो आहे पंहिंजे वतन में क़ौम खे पेश करण लाइ असां में अञा घटिताई छो आहे अञा छो अॼु 6 कलाक छो था कयूं 12 कलाक छो कोन था कयूं 10 जलसा छो था कयूं 20 जलसा छो नथा कयूं पट ते 6 कलाक छो था वियूं पट ते 20 कलाक छो नथा वियूं लठियूं 4 छो था खाऊं लठियूं 12 छो नथियूं लॻनि जालनि जा नज़राना 200-2-1000 माण्हू छो था पेश कनि लखे छो नथा पेश करे सघूं तंहिंजे करे पंहिंजो मुक़ाबिलो इन में न आहे त असांखे छा थो मिले पंहिंजो मुक़ाबिलो इन में आहे त असीं ॾींदासीं छा छा हीउ जेको छा आहे सभिनी दोस्तनि तफ़सील सां ॻाल्हायो दोस्त पुछंदा आहिनि सवाल बाबा MQM त नवाज़ शरीफ़ साहब हुई पोइ तव्हांखे तकलीफ़ छो कोन हुई अॻी हुकूमत में MQM ज़रदारी साहब हुई वफ़ाक़ी हुकूमत में पोइ तव्हांखे तकलीफ़ छो कोन हुई
इमरान खान सां हींअर एमक्यूएम हुई, पोइ तव्हां पटन ते काड़नि में ठोकनि वेठा आहियो, त बुनियादी ॻाल्हि सम्झो। तव्हां पढ़िया लिखिया माण्हू हुयो, होशियार आहियो, असांजो अॼु समझदार आहिनि, पंहिंजे पाणनि मां घरनि मां निकिरी थी अची आयूं आहिनि। सम्झो त जेकॾहिं एमक्यूएम नवाज़ शरीफ़ सां, इमरान सां, शहबाज शरीफ़ सां को मुआइदो करे थी त उन्हनि वटि ॾियण लाइ कुझु कोन्हे। इमरान सां गॾु एमक्यूएम हुई, इमरान उनखे छा ॾेई सघे? वफ़ाक़ी हुकूमत वटि इख़्तियार कहिड़ा आहिनि? रेलवे में नौकरियूं ॾेई सघनि थो, PTCL में ॾेई सघिया थे, पाकिस्तान टेलीविजन में ॾेई सघिया थे, वापडा में 2 टे नौकरियूं ॾेई सघिया थे, पर जेके सिंध जा खाता आहिनि से सभु सिंध हुकूमत वटि। अचो त घड़ियूं, तालीम खातो सिंध हुकूमत वटि, मास्तर, प्रिंसिपल, हेड मास्तर, स्कूल, कॉलेज, यूनिवर्सिटियूं सिंध हुकूमत। सिंध जो पाणी, इरिगेशन, कोटड़ी बैराज, सखर बैराज, बुड्डू बैराज, ही फुलेली कैनाल, ही पिंजारियूं, ही राइस कैनाल, इन्हनि सभिनी मां पाणी शाखुनि में केॾां केॾां वेंदो, कहिड़ो मोड़ जो वॾेरो खणंदो, कहिड़ो तेल वारो न खणंदो, इहो सॼो इख़्तियार सिंध हुकूमत वटि। हेल्थ, सिंध जूं इस्पतालूं, सिंध जूं क्लिनिकूं, सिंध जा बेसिक हेल्थ यूनिट, सिंध जा डॉक्टर, सिंध जा MS, सब इख्तियार सिंध हुकूमत वठनि, खाता सिंध वठनि। बल्दिया, गिटियूं, रस्ता, रोड सिंध हुकूमत वठनि। होम मिनिस्ट्री, पुलिस, SHO, DSP, SSP, DIG, IG, ये सब इख्तियार सिंध हुकूमत वठनि। सिंध में कानून जेके सज़ा अचे, कंहिं तां एडवोकेट जनरल केस विथड्रॉ करे छॾे, प्रोसिक्यूटर जनरल जी हींअर सईद भरम खे आज़ादु कराए छॾे। तव्हां ॾिठो त दहशतगर्द सईद भरम, ही तो सोलत मिर्ज़ा फांसी चढ़ी वियो, जे फांसी न चढ़िया मच जेल में, ऐं हींअर हुजे हा त पीपुल्स पार्टी ड्रिल मशीन सां सोराख़ कंदड़ सोलत मिर्ज़ा तां एडवोकेट जनरल एतराज़ वापसि वठी छॾिया, प्रोसिक्यूटर जनरल केस विथड्रॉ करे आज़ाद थी सोलत मिर्ज़ा बीठो हुजे। तंहिंजे करे उहो कानून जी वज़ारत सिंध हुकूमत वटि, पब्लिक हेल्थ सिंध हुकूमत वटि, रूरल डेवलपमेंट सिंध हुकूमत, फूड सिंध हुकूमत, सब खाता अरणी तरमीम खां पोइ सिंध जा ऐं हर सूबे जा 80% खाता उन सूबे वठनि, ऐं बुनियादी खाता। तंहिंजे करे जॾहिं पीपुल्स पार्टी कुझु ॾियणु चाहे थी त उहा कानूनी तौर ते उनखे सिंध असेंबली ऐं कानून जे करे उनखे इहो मौक़ो मिलियल आहे जो सभु इख़्तियार ॾेई छॾे। तंहिंजे करे पीपुल्स पार्टी ठहे थी त माना सिंध सॼी विकामे थी। नवाज़ शरीफ़ सौदो करे, मथे आसिफ ज़रदारी सौदो करे, मथे इमरान खान सौदो करे, उनजो 15 खां 20% ॾिसो जज़ीरा हुआ न, इमरान खान ज़ोर लॻायो पर जज़ीरा न खणी सघियो, छाकाणि त उन वटि इख़्तियार कोन्हे। नवाज़ शरीफ़ को अची सिंध जो फुलेली कैनाल बंदि करणु चाहे, नथो करे सघे शहबाज शरीफ़। सिंध हुकूमत खाती जे नाले में, सफ़ाई जे नाले में जेॾी महिल चाहे तो कैनाल बंदि करे छॾे। तंहिंजे करे इहा बुनियादी ॻाल्हि सम्झो त असांखे एतिराज़ ऐं सिंध जे समूरनि माण्हुनि खे, क़ौम दोस्तनि खे, वतन परस्तनि खे, क़ौम परस्तनि खे, प्रोग्रेसिव माण्हुनि खे एतिराज़ इन करे आहे जो हिननि वटि इख़्तियार आहे त ही चपड़ सभु ॾेई छॾी, चीफ सेक्रेटरी ॾिनो अथनि। सम्झो था जीअं वज़ीर आला सूबे जी सभ खां वॾी ताक़त आहे चूंडियल नुमाइंदनि में, तीअं ब्यूरोक्रेसी में सभ खां वॾी ताक़त चीफ सेक्रेटरी आहे। असांखे को एतिराज़ कोन्हे त चीफ सेक्रेटरी को उर्दू ॻाल्हाईंदड़ थिए, मेरिटोरियस। असीं त मुतालबा कंदा आहियूं त सिंध जे पाणीअ जे बारे में असीं चवंदा आहियूं बहितरीन राय रखंदड़ इदरीस राजपूत आहे। जे असांखे लफ़्ज़ राजपूत ते एतिराज़ हुजे हा, आऊं त मुतालबो कयां इदरीस राजपूत खे गवर्नर कयो सिंध जो, आऊं त मुतालबो कयां कैसर बंगाली खे सिंध जो गवर्नर कयो। बंगाली आहे न, पोयां लफ़्ज़ त बंगाली लॻियल आहे, राजपूत लॻियल आहे। त मक़सदु आहे असांखे राजपूत ऐं बंगाली, असीं को नस्ल परस्त कोन आहियूं। असीं चवंदा अदीब रिज़वी खे मुक़ररु कयो सिंध जो गवर्नर, रिज़वी आहे, उर्दू स्पीकिंग आहे, माजदा रिज़वी खे कयो, जस्टिस नासिर असलम ज़ाहिद खे कयो, ताज हैदर खे कयो, मरहूम इकबाल हैदर जीअरो हुजे असीं चयो आहे उनखे कयो, खालदा गौस खे कयो, सैयद जाफ़र खे कयो, अनीस हारून खे कयो, करामत अली खे कयो, सादिका सलाउद्दीन खे कयो। ये सभु उर्दू ॻाल्हाईंदड़ नाला खणी विया। असांखे उर्दू ॻाल्हाईंदड़ सां मसइलो थोरी आहे, असांखे चांडियनि सां मसइलो थोरी आहे। पर परू चांडियो गवर्नर थिए त पोइ
असीं शीटी ने कमरनि सां मसइलो थोरी आहे पर मोब शीटी अची गवर्नर थिए त पोइ असांखे को मलाह कंहिंसां मलाह सां न भाउरनि पर को मलाह अची जेको धाड़ेलो सिंध जो छा नालो हुअसि मलाह जो नालो यादि अथव कहिड़ो नालो हुअसि मलाह जो बशीर मलाह मथे अलाह हिकु बशीर मलाह सैयद असांजा भाउरनि बकादार शाह जी थिए त पोइ जेको धाड़ेलो तंहिंजे करे ॻाल्हि माण्हू फर्द ज़ात जी कान्हे त को राजपूत आहे को बंगाली आहे ॻाल्हि आहे कई ॾोहारी आहे ॾोहारी को पलीजो हुजे धाड़ेल हुजे भोरू हुजे भताखोर हुजे माइनि ऐं ॿारनि जे खूननि में मुलसविस हुजे उहो पलीजो गवर्नर थिए अयाज़ लतीफ़ पलीजो चवंदो इन पली जे करप्ट गवर्नर खे हटायो न खपे इहो असीं को ज़ात परस्त थोरी आहियूं असीं त चाहियूं था त मेरिटोरियस माण्हू थिए ऐं अदालतूं वेठियूं आहिनि चीफ जस्टिस साहब उमर अता बंदियाल साहब की गुजारिश तो करें अहमद अली शेख साहब की गुजारिश तो करें साईं मुझा आऊं आइन पढ़ाईंदो आहियां 20 सालनि खां पढ़ाया थो आइन तवीब आइन तौर जज आहियो आइनी पोस्ट आहे गवर्नर आइनी कॉन्स्टिट्यूशनल पोस्ट उहा हिफ्ज़ में विकामे पई तव्हां नोटिस वठो न तव्हां चओ त बाबा सिंध जी गवर्नरशिप जेका आइनी पोस्ट है वफाक पाकिस्तान की नुमाइंदा है रियासत की नुमाइंदा है के सूबे में वो दहशतगर्दनि के हवाले करो आम उर्दू ॻाल्हाईंदड़ के ॾियो ज़बरदस्त आम उर्दू आऊं तो मुतालबो कयां आम उर्दू ॻाल्हाईंदड़नि के मेरिट ते नौकरी ॾियो आम उर्दू ॻाल्हाईंदड़ कराची हैदराबाद जा रहनि था मीरपुर ख़ास पे रहनि जिते भी रहनि उते साफ़ पानी ॾियो उते हेल्थ ॾियो उन्हनि जे नियाणियुनि खे यूनिवर्सिटीज़ में मेरिट ते दाख़िलाऊं ॾियो उन्हनि खे रोज़गार ॾियो उन्हनि खे बलदियाती तकनि में पंहिंजा काउंसलर चूंडण जा अख़्तियार ॾियो असांजा भाउरनि सिंध में रहंदड़ उर्दू ॻाल्हाईंदड़ हुजनि मुस्तक़िल आबादी सिंध जी जेका आहे उर्दू ॻाल्हाईंदड़ पंजाबी ॻाल्हाईंदड़ पश्तून ॻाल्हाईंदड़ पख्तून भाउर सराइकी भाउर बलोच त उहे असांजी जिगर जान आहिनि पर पंजाबी बलोच पश्तून उर्दू ॻाल्हाईंदड़ इहे सभु जेके सिंध में ॾहाकनि खां रहनि था मुस्तक़िल आबाद उहे असांजा भाउरनि उन्हनि खे पंहिंजो मेरिट ते ओड़ो ई मिलणु खपे इंसाफ़ ओड़ो ई हक़ मिलणु खपे जेको कंहिं सिंधीअ खे मिले थो हैविंग सेड दिस इहो चवण खां पोइ आउं ॿुधाइणु चाहियां थो असां पुरमन ॻाल्हियूं वग़ैरह कंदा आहियूं पुरमन माण्हू मता न ग़लतफ़हमी में रहो त ही सिंधी रुगो मुज़ाहिरा वठा कंदा ऐं ॻाल्हियूं ॿोलियूं कंदा पिया एहतजाज पिया काड़नि में वेठा हूंदा सिंध असांजी माउ आहे सिंध असांजो वतन आहे सिंध पाकिस्तान लाइ फ़क़ति हिकिड़ो सूबो आहे पाकिस्तान असांजो मुल्क आहे उनजे लाइ पाकिस्तान लाइ सिंध रुगो हिकिड़ो सूबो आहे असां लाइ जीअं मुंहिंजी माउ या तव्हांजी माउ ॿियनि लाइ रुगो मासी पुफी ऐं चाची आहे पर तव्हांजे लाइ उहा माउ आहे मासी पुफी ऐं चाचीअ जे लाइ माण्हू तबियत पुछंदो आहे बीमार थींदी अस्पताल में 4 मौसमियूं 6 केला वठी पुफी चाची मासी लाइ वेंदो भाॼाई लाइ वेंदो नानीअ ॾाॾीअ लाइ वेंदो पर माउ लाइ त माण्हू खे रत खपे त रत ॾींदो भुकियूं खपनि त भुकियूं ॾींदो फेफड़ा खपनि त फेफड़ा ॾींदो माउ मथां फुल में हुजो त रुगो ख़बरूं वठा कंदासीं सिंध लाइ गिरफ़्तारियूं ॾींदासीं एहतजाज कंदासीं रोड बंदि कंदासीं रत ॾींदासीं पर सिंध लाइ रत वहाइणो पए त रत वहाईंदासीं लाश बंजंदासीं बि ऐं लाश बनाइणा पवनि त लाश बनाईंदासीं गोलियूं खाइण लाइ बि तयार आहियूं ऐं पर जे गोलियूं हलाइणियूं पयूं त गोलियूं सिंध जे मुल्क जे 22 करोड़ माण्हुनि जे 7 करोड़ सिंधियुनि जे त सिंध लाइ गोलियूं हलाईंदासीं बि तव्हां वांगुरु कोन आहियूं जो ठका थिए ऐं पोइ ॿ पादर लॻनि ई ॻिची में हथु पए जी भाई कंदा भॼंदा वञो 2 जूतनि ते गहलींदा वञनि त तव्हीं राति विच में पार्टियूं मचाए भॼी वञो लिया ही सिंधी आहिनि ही सिंधी तोड़ ताईं वणंदा ही सिंधी लाशनि जी बि वारसी कंदा आहिनि क़बरुनि जी बि वारसी कंदा आहिनि पर पंहिंजे माउ जी बि वारसी कंदा आहिनि पंहिंजे वतन जी बि वारसी कंदा आहिनि पंहिंजे पाणीअ जी तव्हांजे पीउ में दम हो 50 सालनि खां पिया चओ त सिंधियुनि जे ख़िलाफ़ डैम ठाहींदासीं ठाहे सघियो तो मूं रोकियो आहे छा तो तव्हां रोकियो आहे छा 7 करोड़ सिंधियुनि रोकियो आहे सिंध जे हिकिड़े बचे रोकियो आहे सिंध जी हिकिड़ी नियाणी रोकियो आहे सिंध जे समूहनि पार्टियुनि जे कारकुननि रोकियो आहे सिंध जे माण्हुनि पंहिंजे थंज वांगुरु सिंध जे पाणीअ जी हिफ़ाज़त कई आहे तंहिंजे करे इहा जेका ग़लतफ़हमी अथव
बट ताई गाली ॿुधाए करियां हुननि खे कि हिकिड़े रस्ते बस्ते ते जहिड़ो बड़ो सोलो आहे नाज़िमाबाद में गाड़ी खाते में कासिमाबाद में ॿ चंबा लॻा जहिड़ो थियो नसीम नगर ते जहिड़ो थिए 4 मोबाइलूं घुराए पियूं नसीम नगर चौक ते 10-15 माण्हू खे लठियूं हणाए पियूं गाॾियूं ईंदियूं फादर हणी माण्हू खे गैले खणी वेंदियूं छाकाणि हिकिड़ी जाइ आहे न हिकिड़ी मुक़ररु जाइ आहे नंढड़ी जाइ आहे नसीम नगर नाज़िमाबाद में गोड़ कंदो ॾिसो त 2 चंबा आहियूं न कराची में ॾिसो तव्हांखे 2 चंबा आहियूं तव्हांजी सुथड़ जूं इलास्टिकूं ई टुटी पट ते पिया हो तव्हांखे गैर पुलिस खणी हली छाकाणि हिकु हीअ आहे 700 किलोमीटर हैदराबाद खां कंदकोट ऐं 250 किलोमीटर ॿिया छटे खां फिरी वञो त 300 किलोमीटर ॿिया 1000 किलोमीटर जो पंधु आहे किथे किथे पुलिस पुॼंदी बाबा 1000 किलोमीटर जी शाहराह आहे शहर रंग आहे पाकिस्तान जी बंदरगाह खां वठी कंदकोट ऐं कशमोर ऐं ॾहरकी ऐं मीरपुर माथेले ऐं ओबावड़े ताईं 1000 किलोमीटरनि ते हिते वो इकबाल चयो आहे त जहाँ में मर्द मोमिन सूरत खुर्शीद जीते हैं इधर डूबे उधर निकले उधर डूबे इधर निकले हिते अची घोटकीअ ते माण्हू झलींदो माण्हू वञी ॾहरकी खां निकिरंदा रस्तो ब्लॉक कंदा ॾहरकी ते रोकींदो पनो आकिल बंदि हूंदो कराची रोकींदो नूरियाबाद बंदि हूंदी नूरियाबाद रोकींदो जामशोरो बंदि हूंदो किथे पुॼंदो सिंध खे विराइण जी कोशिशि कंदो सिंध में मज़ामत बग़ावत जो रूप वठी छॾींदी सिंध विड़ी पवंदी सिंध रस्तनि ते निकिरंदी सिंध छेड़ो कंदी ही जेके कराची खां लाइ गुड्डू ऐं कोठड़ी ऐं सखर बैराज वहनि पिया इहे कोठड़ी खां निकिरनि पिया जामशोरे खां हितां कलरी बघाड़ फीडर निकिरे थो कींजर गुजो कैनाल निकिरे थो जेको वञी कींजर में पवे थो पोइ हालिजी वञे थो पोइ पाणी थो वञे कराची समझो था ॿुधाइण कोन थो चाहियां छा थी सघे थो समझो था ही 4 तव्हांखे भाड़िया गॾिया आहिनि पीपला समझो था कि सॼी सिंध भाड़ी आहे इहे 4 पीपला भाड़िया हूंदा सॼी सिंध भाड़ी कोन्हे ऐं पीपलनि जा सहूलियतकार भाड़िया हूंदा ऐं पीपलनि जा तर्जुमान भाड़िया हूंदा जेके सम्झनि था कमज़ोर हुयूं सभु सिंधी थोरी कमज़ोर आहिनि सिंधी माण्हू टके टीपे से 2 एकड़ ज़मीन 2 चेरेपनि ते वेठो 20 नसल विढ़ंदो आहे ए मारींदो आहे हुनखे मारे छॾियो हुनखे मारे छॾियो हू मारे माण्हू मारे वरी थाणे में पेश थींदा आहिनि तव्हां को मारे थाणे में पेश ईंदो आहे सिंध जी रिवायत माण्हू मारे वञी थाणे में बीह रहंदो आहे ही सिंधी आहियो ही वतन लाइ विढ़ंदा ही विड़ी पवंदा ऐं दुश्मननि खे ॿुधायां थो सिंध जे दुश्मननि खे मुल्क जे दुश्मननि खे ही जेको सिंध खे विकिणण जी साज़िश आहे इहा पाकिस्तान दुश्मनी आहे ऐं पाकिस्तान जे हुकुमरान खे ॿुधायां पियो ही पहिरीं सिंध में 9 यूनिटनि जी ॻाल्हि कंदा 9 यूनिट ठाहे जेके असीं कोन ठाहिण ॾींदासीं पर जेकॾहिं ख़ुदा न ख़ास्ता तव्हां हिननि सां मिली वञो ही पोइ पाकिस्तान टोड़ण जी ॻाल्हि कंदो ही आलमी अदालतुनि खे हेग में बेल्जियम में लग्जमबर्ग में न्यूयॉर्क में लंडन में अपीलूं कंदा अक़वाम मुतहदा जा पीस कीपिंग फोर्स घुराईंदो ऐं सिंध में उहे फोर्स घुराए सिंध में या धारियां घुराए पोइ ही कराची के अलॻि मुल्क ठाहिण चाहिनि था उहो मुल्क जेको इज़राइल बणिजंदो हिन इलाइक़े में जेको इंडिया जी हिकिड़ी सैटेलाइट रियासत बणिजंदो अमेरिका जी बरतानिया जी ही वॾी साज़िश आहे तंहिंजे करे सिंधियो उर्दू ॻाल्हाईंदड़ो मज़ामत लाइ तयारु थियो जेकॾहिं ही बाज़ न अचनि पाण हिननि सां विढ़ंदासीं हिननि खे शिकस्त ॾींदासीं हिननि खे ॾसींदासीं जीअं